असां कल्ह आयासीं साईं यूसुफ शाह अमीनाणी जे पासे खां हेठि नदी किनारो आहे, उते रहूं था। शफ़ी मोहम्मद खां प्लाट वरितोसीं आहे, तक़रीबन हिनखे 6 साल थी विया आहिनि। असां सां हींअर नाजाइज़ी कई वञे पई और महिरबानी करे को बि आहे साजिद साहिब या जाम साहिब या त SP DSP असां सां मदद कई वञे, महिरबानी करियो। असां खां जेको न इन खां पुछा कई वञे त इहो छाजे करे असां सां तशद्दुद करे थो। मुंहिंजे घरवारीअ ते तक़रीबन हिन खे प्लाट जॾहिं प्यारो थियो आहे त असां सां न कराइणो, तक़रीबन असांखे हाणे इलाही परेशान कयो हुनजे ॼाटे और हुन दामा पंहिंजो पोटे ॾोटे। असां 3 लख में वरितो, तक़रीबन 2017 में असांजो जेको न इहो सौदो थियल हो, एग्रीमेंट थियल आहे। हाँ असां सां महिरबानी करे साजिद साहब हुजे, जाम साहब हुजे और या SP DSP सां जो न असांजी मदद कई वञे, महिरबानी करे असां